जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन के एक ठो नवा वीडियो में। तो संगवारी हो, आज हमन जात हन शादी में, मोर भांची के शादी है एक झन के, तो वहाँ जाना है। अउ बहुत लेट नाइट जात हन हमन ह टिकावन टिके बर, काबर कि 8 बज गए हे, मोर अभी छुट्टी होइस हे काम से। अउ ये हीरोइन तैयार हो गए हे, मोर आत ले रेडी रहिसे, मैं भी आया हूँ, कपड़ा उपड़ा चेंज करे हों, तो चलथन। चलो। निकलथन अब, बहुत टाइम हो चुके हे, माँ भी जात हे अउ मोर दीदी जीजा मन भी जात हे। तो अगर रास्ता में कहीं रुकबो तो वीडियो बनाबो या फिर वहाँ पहुँच के। क्या लगा नहीं भी लगा तो ठीक ही ना, ठीक दिखत का? कामा लगाबे? आईलाइनर लगाबे तो लगा ले। ठीक नहीं दिखा रहा, ठीक तो दिखत का? ठीक तो दिखत है। चल भैया। तो फाइनली संगवारी हो, हमन पहुंच गए हन शादी घर में। तो एक तरफ चलत हे खाना पीना, अउ ये साइड है घर, तो यहाँ से एंट्री है। चलो चलथन, आप मन ला दिखाथन अंदर के नज़ारा। तो संगवारी हो, बने रहो वीडियो में, देखथन अंदर चल के का माहौल है। ते कैसे पहली पहुंच गए सो? हैं? पहली पहुंचे जैसे लगथे। कामा हंसते? रेंगत रेंगत। ले। त संगवारी हो, ये मन हरे पूरा पलटन भांची भांचा। फॉर्मेलिटी निभाए बर परत संगवारी हो। तो संगवारी हो, यार हमर दीदी। बाल्टी पानी एकरे घर शादी होवत हे। कि अतना दिन से कहाँ रहे हो करके हमन ला लड़ाई करत हे। काली नाचती तो बने बना रहे थे। तो एक आध दिन बना नहीं थे। हेलो गाइस, सब मेरे को भूल गए हैं यार यहाँ पे। संगवारी हो, खाली रोते रहिथे। ये हमर भांची है, अउ ये दे उमन हरे, ये मोर बहिनी है भाई, ये है, ये है, ये है, ये मोर बहिनी है। अउ ये मन सब्बो झन चिल्लर पार्टी मन भांची भांचा मन है। अरे, ये मेरा महू हरो। तो सब जन बोलो, मेरे मामा के चैनल को सब्सक्राइब करो और फॉलो करो। सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो। बोला ना। बोला ना, बेल आइकन को जरूर दबाओ। सब्सक्राइब करो। दबा दूं संगवारी हो। चले हम। चल बाहर होता। ऐसे आप घूम। संगवारी हो, ये मन हरे मोर दोनों भांची, एकरे मन के शादी होत हे, हमन एकरे मन के शादी में आए हन। नाम खुदे नहीं जाना संगवारी हो, नाम ला, सॉरी। त तोर नाम का भांची? इंस्टाग्राम से रात में जान डरी ना। बता नाम का। मोंटू साहू। अउ तोर? आशा साहू। अउ दोनों जन अपन आईडी भी बता दो, चलो। हाँ, मोंटू साहू 05। संगवारी हो, आप मन फॉलो कर लू मोर भांची मन ला, ठीक है। अउ अभी शादी के जो आगे के रसम है वो आप मन ला मैं दिखाहूँ, तो फिलहाल आप मन वीडियो में बने रहो, ठीक है। अरे दुल्हन के मम्मी, मतलब मोर दीदी, ए रे चालू नेंग जो। हाँ, अब ये छोटे वाली दीदी हरे। हाँ। अउ ये मोर दाई हरे। मैं नहीं खाऊं, उठा के घूमे। ए रोना काबर रोवत हे? भाई, ये मैं नहीं खाऊं खाना, एला उठा के ले घूमे। ये रोही था। हाँ। ओए। खाए बर दे तुमन। मांदी भात खात हस? खा ले भी भाजी के। माल तो देख कितना चकचक ले दिखत हे। आवत हे। हाय करो सब झन। ए जीजा, तोर पके बाल दिखत गए थी, हाय कर। संगवारी हो, बराती गाड़ी मन के विदा होवत हे। हमन अभी खाते था ना, उरे लइका मन कैसे कुचकी से भराए, देख सकते हो आप मन। ओए कन्वी, ओए। कैसे खावत हे? ओए। नया सिस्टम, खाना खाए के बाद सलाद हवा। तो संगवारी हो, फाइनली हमन खाना वाना खा चुके हन। ओकर बाद यहाँ पे भांची मन के होत रहिस हे फोटो शूट। और फोटो शूट थोड़ा देर देखे के बाद संगवारी हो, पूरा मौसम एकदम ज़्यादा खराब हो गे रहिस हे, तो हमन ला आनन फानन में घर के लिए निकले ल पड़िस। निकल गए हन घर जाए बर। त मिलथन संगवारी हो एक ठन नवा वीडियो में। अभी के लिए जय श्री राम।